मान व सम्मान के योग्य बुजुर्गों, नौजवान साथियों, माताओं, मेरी प्यारी प्यारी बहनों, राम राम। ये भाइयां क्यों? ओ शुगर के मरीज, मतना खाओ यो मीठा, मरेगा के? हैं? करेगा के बखत तै पहले रांड? अर रांड तो होए रही सूं, चूड़ी तो सै कोन्या, पहरूं तो पहरूं के? बस। अरे बस, मैं तेरी भलाई खातर कहूँ सूं। देख, नाटे थे ना डॉक्टर। भरया था यो कटोरा। हाँ? भरया था यो कटोरा। किसके था आया यो? वो ब्याह था उनके, कुलदीप का, उनकी माँ दे के गई थी। अरे दो रसगुल्ले के खा लिए, हैं? बुढ़िया, तन्ने भी शर्म ना आती? क्या थे इसमें? भरया था ऊपर तै बाबू। अर तू न्यू बता, खाण की भी कोई जगह होया करे, हैं? या बहू आड़े काम करण लाग रही, आड़े तू लखलखाण लाग रहा, शर्म आवे थोड़ी बहुत? के जगह होया करे? मंडेरे पे बैठ के खाऊं? अरे खाण की चीज तो खाट खटोला पे बैठ के खाई जा तू करे। कित्ते नहीं खागा। आज पाछे जै तन्ने यो मीठा खाया, तो मैं तन्ने खा जाऊंगी कच्चे ने। इन्हें नहीं खाऊंगा। अरे दुनिया ने खुआणा भी सीख ले, खा खा के हो रहा ब्रेड सा तू। ओहो, के मन्ने दुनिया तै खुआया ना सै? अरे गाम का मौजिज आदमी सूं, नोंदे नंदार तो मैं देऊं सूं। पहले छोरे के ब्याह में कती नू जग ला रखी थी, दूसरे का होगा। है पाँच सात। कद होगा, कद होगा दूसरे का? जब कामयाब हो जाएगा जब होगा। कामयाब हो जाएगा जब तू ब्याह करेगा, जब तक कामयाबी ब्याह करेगी उसका, ठीक है? तन्ने जब जाणू, जब छोरे का रिश्ता ईब करे तू। बिना इज्जत की कामयाबी भी किसे काम की ना। इज्जत क्यां तै कोन्या? के हो रहा है मेरे छोरे का इज्जत ने? हैं? किसे की छोरी ने लेके भाज गया? शर्म ना आती? जब अपने न्यू कहेंगे तो बाहर के तो कहेंगे। कामयाबी ने कुर्सी में डलिया यू, पढ़ियो नहीं रहा, कटियो नहीं रहा, हैं? घर में बड़ा है, बड़ दे। तो तकत, तकत होती है। के सही हो? के पल्ले सै इसके? ये रंडा की तरियां हाथ मारने तो छोड़ दे और काम की बात कर ले। छोरे का कितना रिश्ता कर दे, फट दे इसी ने। मैं न्यू कहूँ माँ, एक बार हो ले, किमे काम की बात मन्ने करनी, तेरे तै मेरा बाबू कोनी करे। और तू तो बाबू मेरा ब्याह का जिक्र ना करया कर, नहीं मैं किमे खा पी के मर जाऊंगा। ले भाभी, तू भी आ एक बारी। सुने। मैं ना सुनता बाबू। अरे एक वो कबर जाए, बर्त भी लाभ तो बाद में होंदे रहेंगे। देख। हाँ बोल, के कह था तू? बात तो मन्ने ब्याह की करनी थी। किसका ब्याह? मेरा ब्याह माँ। अच्छा रे। हाँ। किसकी गेला? एक छोरी ने पसंद करूँ हूँ और वा भी मन्ने करे है। फिर कर दूंगी तेरे बाबू आगे बात फिर तै, अक नहीं? हाँ, मेरा बाबू आगे बात करनी होनी थी, उड़े ने कर लेंदा। मेरा बाबू की मर्जी ते ब्याह ना करूँ मैं उसने, बड़ना भाई तो डोब दिया। हाँ? डोब दिया मतलब है? तेरा जिक्रा कोन्या भाभी। और किसका जिक्रा है फिर? इसने कुछ नहीं कह देगा। मैं ना कहता माँ। सुन मेरी बात, फिर भाई अगला ती जिक्रा तो करना ही पड़ेगा ना, जाके ना उस छोरी ने कह दे, अपने घर क्यां ने कह देगी, क्यों और भाई? रिश्ता तो ले जाना ही पड़ेगा, जब तो बेरा लगेगा उनने। और घर के तो कोनी मान रहे। किसके? उसके। अच्छा रे, फिर तो मान करो पहले वो मना लेगी, फिर बाबू ने भेज देंगे। सही कह दिया। देख ले माँ, लेकिन मैं ब्याह करूंगा उसे छोरी के लिए, पहले बता। तब जब उसके घर के ना मानते तो तू ब्याह क्यूकर कर लेगा? मैं कर लूंगा। क्यों? वा कहने लग रही जी माँ। भाज के? भाजूं तो कोनी यार माँ, पर के करूं, उसके घर के उसका ब्याह करने की कहे हैं, तो माँ फिर भाजना तो पड़ेगा। क्यों भाभी? ना, क्योंकि मैं ना कहती नू भाजन भूजन की। ए पागल, भाज लेण दे, पर बेटा आराम तै भाजिए, मतलब इज्जत का दाग नहीं लगना चाहिए। ए देख, मैं किसी बात कर रही है। भाभी, सही कह। इज्जत का दाग भी नहीं लगना चाहिए। और उसने बात बात में नू भी कहने लग रही है, अक आराम तै भाजिए। किसी माँ तू? कोर्ट में जाके कर ल्यावांगे पक्का काम। मतलब क्या लगेगी देश उम्र तो हो रही होगी उसकी। स्याणी सै माँ। अच्छा, बस तो फिर के दिक्कत सै? फिर तेरे भाई ने बता दूं। ए, तू उसका आगे जिक्र ना करिए, या बात ती ना, जब बाहर चली गई ना, तन्ने खा जाऊंगी मैं काची ने। तो मजे उसने बेरा लग गया, मैंने बेरा था। रेडिया हो, रेडिया। सब तै पहले तेरे बाप ने बताओगा वो। तो जब यो अरे ओ भाई, इसने मैं डांटूंगी। तू जो भी करे ना, वो हिसाब तै करिए, मतलब घणा गंद सा ना फैलाइए भाई। माँ, मेरे पे विश्वास कर, किसी ने ना बेरा ही कोनी, खिड़की तो खुड़का ही कोनी होंदे कीड़ी। ठीक सै तो। हाँ, ना, बस जिक्रा ना करियो। कोन्या करां। खासकर भाभी संजय आगे, वो तो अगली छोरी के घर आए बताया, कोई अंदर बाहर है। अरे तू चिंता ना करे, इसने मैं किसे ते नहीं कहने दूँ, मैं काबू में रखूंगी, बस तू अपना ध्यान रखिए, ठीक सै? मैं इनको माँ जमा आराम ते लेके बिठा दूँ। मेरे पेट में पचे तो कोन्या। पच जाएगी, दो चप्पल लागेंगी ना खींच खींच के, तेरा सब किमे पच जाएगा। जा। तू चाहती कोनी भाभी मेरा घर बसे। तो यो तरीका गलत है। किमे गलत कोन्या, ए बेकार कूड़ा सै यो कूड़ा। पसंद तब हुआ ना, इसने तरीके गलत लग गए हैं। इस तो सुथरी होगी ना, जा। घणी सुथरी सै, या तो कुछ भी कोनी उसका। के। और गोबर ते जब जलागा, जब उसने देखेगी, पसीने तो जब छूटेंगे तुझे। तो बाबू छोड़ होगा। बेरा नी कड़े चाल के जा रहा है, ना तो कह के जांदा। जोत कर दी हो तो रोटी घाल दे ना, मैं खा लूँ, भूख लाग रही मने। क्यां गेला कर ल्यूं जोत? चावल तो तन्ने सांझ ल्या के धर दिए, इब सवेरे उठ के ताजा पाणी ल्याया है, तू बाहर न चाल गया, आके तन्ने जोत पूछ ली। ताजा पाणी छोरा मंगा ले रे, मैं ले आऊंगा के? वो तो मोटरसाइकिल पै तावला ले आऊंगा जाके ने। छोरा ने मन्ने न्यू कह दिया, माँ तू नहा ले भाई, फिर जोत बत्ती कर दिए। पाछा नहा ले रे, पहला पाणी आ कर नू बता दे ना, फिर खीर बनेगी, फिर जोत होगी, फिर दो गां ने रोटी देगी, कुएं देगी। माणस आपका खोट नहीं काटेगा। नहा लिया मैं तो, ल्या जोत बत्ती कर दो, जा खीर बन गई हो तो। अरे उस खीर पे तो डांडा बाज है, तेरा बाबू तो बाहर चल गया। ताजा पाणी कोन था बेटा, नी और सारे काम तैयार थे, मैं तो कदे की बना देती। मन्ने कह दो माँ, यू कित ल्यावै था पाणी? मैं फिर लिया ना बेटा, भाज के लिया, किमे देर को लागी ना, मावस काट के लोग खेत में जा लिए, अपना मावस को लिकड़ी सै ना, 12 बजे काटांगे भाई। बाबू, खेत का तो तू संभाल लिए, मन्ने तो बाजार में जाना, दवाई लेनी है। अरे एक और बात माँ, वा रेखा घरां जाण की कह रही है, और उसकी माँ बीमार है करड़ी, हफ्ता एक को छोड़न की वा। ना बेटा, आड़े कड़े सरै है, मेरी आपकी आसंग कोनी रहंदी। आज तो तू बाजार में तै सपरा लिया, और तड़का घणा ए धक्का करी है ना, तो उसने फिटा लिया। छोड़ के आण की अपनी फुर्सत कोनी बेटा। ठीक सै। कोनी? वो तो ठीक है भाई, आड़े काम कोन चाल रहा है? डांगरां का, खेत का, मेरे पै इतना कड़े बने, मैं तो घर घर कांटा ला दूं बेटा। और डिग ले भी ले आओगे पाणी। अरे नू कर ले, दीवा दीवा लगा दे मेरा भाई, पाणी ले आऊंगा ना, 1 बज जाएगा। अरे पितर बाणे बैठे रहेंगे इतने। अरे ये खोला क्यां तै बांध राखे हैं, हाँ? आज खीर खाण में किमे दिक्कत है तन्ने? फिर दे दे किमे, ले क्या मैं ल्याऊं, ल्या वो दे दे, वो घाल के ल्या रहा है वो जरीकण है। ल्याऊं। साइकिल पर जाना पड़ेगा। तावड़ी तावड़ी डिग ले, सांझ हो जाएगी नू तो। सारी सुन ली मन्ने। मतलब थारा काम जरूरी है, मेरा पीहर जाना जरूरी कोन्या। मेरी माँ का कोई मतलब नी, अक वा बीमार सै अक ना सै, फेट काणा अक नहीं। कोई नहीं जी, आज तो बाजार चाल लांगे, दवाई ले आऊं मैं एक बार, काल ले चालूंगा तन्ने थारा। के काल ले चालै, जाना आज जरूरी था। चल ठीक सै, तै बाजार में चालेगा तो मन्ने भी गेल्या ले चालिए, मैं भी चालूंगी। के काम है तेरा? काम सै मन्ने किमे एक दो सामान ल्याणे हैं, खत्म हो रहे हैं। ठीक है जी, तो तैयार हो ले। तैयार ही सूं, मैं तो नहा ली थी। ठीक है, मैं पीसे काढ ल्याऊंगी तो। सारी दशा है। सुना है के? बुरश ठा लिया, नहीं, मैं सुना है के? मार देंगे, देख। तो बुरश बारश ना छोड़, मन्ने किमे बात करनी तेरे तै। के बात करेगी तू? पाछे करिए, बुरश ल्या, एक शैम्पू ल्या। उरे ना, उरे, नुहाण दे छोरे ने। अरे भाई। तो लाइट और भाज गी, के नुहाण दे? इसी है या ना करा, ना करण दे। खड़ा डरावा खेत में खाना खावण दे। हैं? के? पेट में गोला हो रहा माँ। मैंने किसका गोला? दवाई ले लो, गोला हो रहा था। अरे माँ, आप दिखा ल्याऊंगी इसने, मैंने कुछ समझे। रोज न्यारी न्यारी बीमारी ला होगा, बता गोले की कौन सी बीमारी आगी? भाई, तू नहा ले एक बार साइड दिन जाके ना, एक बार उनका कन्यादान घाल के आणा है, फिर देख उनका घणी भीड़ हो जाएगी। अब किते बरात आओगी, किते के माओगा, जा बेटा, इसने नुहा दूं एक बार। भाई, लाइट का ना भरोसा, होगी कि ना होगी, मैं लत्ता मार कर तेल ला दूंगी इनका। वो एक लत्ता पड़ा होगा, वो मार दे, फिर इस पर घाम लेके रहा है। ना संजय, मैं लत्ता भी मार दूंगी, रिया के काम आओगी, लत्ता भी मारेगी रिया, तेल भी लावेगी। और के बीमारी है? किम्मे बीमारी कोनी, पेट नाटन लाग रही रे माँ। तो बीमारी तो मेरे है, माँ क्यूकर नाट सकै है? गोले उठे सै, उस धोरै के नाम धरण दिखा के ले आऊंगी। तो बीमारी है तो लुगाई बताइए होगी, माँ तो ये बताइए। हाँ। मैं नहा लूँ एक बार। अर नहा के ना, अर तावला जा बेटा, 101 रुपये का ले आइए। अच्छा माँ। अर दाऊ जीम के आइए, दाऊ चक्कर खा के आइए कि जा है। बताण कोन्या दूं, खोए दूंगी तो ना 86 जून तक। तो माँ मन्ने फेरे लेन तो या बात समझ। सात वचन लिए थे कि मैं भी झूठ कोनी बोलूं, सात। सतीव्रता बना दूंगी तने, ठीक है? जो बात बतानी है ना, तो ये नहीं गोले काढ़ने हैं, ये मेरी गेला काढ़ लिया कर। तने या बात चार बार बतानी है ना, तो चार बार तू मन्ने ही बतावेगी। अच्छा ठीक है, कोनी बतांदी, कोनी बतांदी। अरे जाओ छोरे धोरै खड़ी पागी ना, तेरा 22 दूंगी मैं। ले वो तो नान बढ़ गया। हाँ ठीक सै, जा तू। सुना है के? हाँ, हाँ, मन्ने को थियो घरां जाण तै नाट गया। अर बाजार में आऊँ हूँ इसकी गेल्या, अर उड़े कैफे धोरै पाइए। हाँ, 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 ठीक सै, चालूं हूँ मैं बड़े तै। अच्छा। माँ। बाबू। कौन सा यार? तेरी बोड़िया। बोड़िया? एकदम बोड़िया कित आगी रे? देख लेन तो आएगी। मेरी सुन ले बात, इस तै पहला गाम ने बेरा लाग गया, झींगे तै भजा के ल्या ने, छोड़ आ उड़ै। ओए, गां भैंस ना है या, अक छोड़ आ उड़ै। क्यां तै मेरे ती बता रखी थी छोरे ने, हैं? और मन्ने के, उसने रीना ने भी बेरा है। अरे बेहूदी, तन्ने तो सारा बेरा और मन्ने बेरा नी। तो तू बेरा पाड़ के करेगा के? निरी बिघन की जड़ सै तू। बाबू, मैं तो कहूँ थी, बाबू ने बेरा होना चाहिए। अर यो जो कदम ठाण की बात कर रहे हो ना तुम, गलत सै। इब माँ ने ना मेरा भी मुंह बंद करवा दिया। कौन सा कदम गलत ठा दिया इसने? बहू तै ले आया होगा। यो बता के गया था, मैं भजा के ल्याऊंगा तड़के। ए, भजा के कौन ले आया? तो? तो ब्याह करके ले आया हूँ। क्यों बकवास करी सै? ब्याह करके ले। क्यों मेरी इज्जत खराब करवाण लाग रही? ब्याह तो न्यू होया करे, जुगराज गाम में रहा, तेरा भाई जीमण जा रहा, यो ब्याह थोड़ी होया करे। ए, यो वो कागजां आला ब्याह सै, कोर्ट मैरिज। अरे ओ, तू मन्ने किते उठण बैठण जोगा छोड़ेगी कि नहीं? तू तै घूंघट काढ के चली जागी। समाज में तो मन्ने रहना सै ना। ओ, जीम आया? हाँ, जीम तो है, पर कोन्या, किसा ए खाणा नहीं बणा रख्या था, रसगुल्ला माखी बैठी थी। देख लिया, न्यूए कोन्या टेंट लगवाया, लोग खाए के ना सिर म्ह हाथ फेर ले लिकड़ के, पाछा हाथ फेर लिकड़ ओ भाई, पाछा साइड में। या कौन है? थी बढ़िया। ब्याह कर लिया इन्ने, तेरे भाई ने, कागजां आला। न्यू क्यूकर कर लिया? अरे बताई भी कोन्या म्हारे तै तो किसे ने। ए, बता दो जी। ए, बता दे तू इन्हें। मन्ने बेरा था। फिर मुंह माथा क्यों ना फूक्या? ओ, गई थी मैं इसने वहां तो मुंह माथा फूकणे। फिर तुरंत बताओ दी जो आज बताओ यार, पहले का बेरा था तुमने, देख कर दिया खांड का पाणी। अरे ओ, जो कोई, क्यों तन्ने म्हारी नाक में दम कर दिया? ओ, बोलण तै बंद हो जा रेड़िए। तेरा ना सूर है ना, तो मत ना बोल्या करे। माँ, ये बाजी ओड़ कोन्या बसाया करते। ओए, फालतू बात नहीं। बाजी ओड़ नहीं कह देगा। ये बाजी ओड़ है या? ओ, छोड़। न्यू कह कागजां में ब्याह करा, बाजी कोन्या। सुनो मेरी बात। के सुनाओगी? अरे तो सुन तो ले। अरे जिस घर में लुगाइयां की चलती हो ना, के बात सुनो थारी? न्यू नहीं, जाके बता ले। अरे तन्ने तो भरोसा था इतना, मखा को बात ना लकवाए इतनी बड़ी बात। कड़े लुकोई मन्ने, गई थी मैं सवाल जब कहूँ थी पेट में गोला उठे। बे, बात बताई है। ब्याह बस, ब्याह ना होया था जब ती तो गए थे ना लेण ताई। अरे मेरी बात सुनो, ओ कुत्तो, मतना रुक्के मारो। ऊं तो किसे ने बेरा पट्टेगा कोन्या, पर बाबू बेटा है ना, बखेड़ा करोगे तम। अर होण दो बखेड़ा हुआ है तो। भीतर बड़ गई, घर भेजो ना उसका। इसके घर के कोनी मानने थे। अर ब्याह तो इसने करणा ए था, वो घर के और किते काढे हैं इस छोरी ने, अर दोनों आपस में प्यार कर रहे थे। ए माँ, हो रहा है प्यार, तेरी या जो सांठगांठ सै ना, नाश कराओगे एक दिन, ध्यान रखिए। मैं उस सेटिंग वाली बात बता दी तेरी, बता दी, चुपचाप रहिए। ले माणस और माणस का बीच होता है। लेके इसने जाए बबकार, लेके बबकार का। कौन सी सेटिंग का जिक्र कर रही माँ? मेरी माँ की सेटिंग। स्याणा, तू तो बड्डा आदमी है, समझदार सै, बालक ने कोई काम कर भी दिया तो के जुल्म होगे? अरे यो गाम के कहेगा? कोई बात ना, दो दिन कह के रह लेगा। कल थू थू होगी। कोनी हो, कोई बात माँ। वो वाली, वो एक मैं कर दूँ, खिचड़ी खाचड़ी वाला कर दे, हाँ, सुबह खिचड़ी खाया करो। अच्छा, चल बेटा, चल। देखे, लुगाई के चौधर बना रही सै घर में, मर्द माणस की तो कोई इज्जत ना है। ये मैं बड़ा माँ, मारी। अरे आई है। बहू कित सै? हाँ? छोड़ आया उनका घरां, मेरी मानी ए कोनी भी। हाँ? मन्ने न्यू कहा था रे, मेरे पे कोनी काम बणदा। अरे मैं पूछण लाग रही तेरे तै किमे, बोलदा क्यां तै कोनी तू? बुत बण्या खड़्या। वो तेरी सासू ए टुलक गी के, इसा भूंडा मुंह कर रह्या, बता तो दे। अरे बोल तो पड़े, क्या पे पूछ रही तेरी माँ ने भाई? के बात होगी? तू ठीक भी है, के हो रहा रे तेरा? जमा ए मुंह सीम रख्या है। अरे के बात होगी, पत्थर का बन गया जमा ए? बाबू, जित मन्ने वा खड़ी करी थी ना, अर मैं दवाई लेण गया, उल्टा उड़ै पाई कोन्या वा। भाई, बाजार में भीड़ हो जा सै, एक ही थोड़ा देख लिया नू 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 ने, के बात होगी? बाबू, मैं सारा टोह्या ना, मन्ने कित्ते भी ना पाई वा। भाई, कदे वो तेरी बाट देख के कदे वो गाम चली गई हो, उसकी माँ बीमार सै ना, तो और तो फोन मिलाया होगा तेरे ससुराड़। बाबू, उसका तो फोन बंद आवे, ससुराड़ मिलाया था मन्ने फोन है। हाँ। उन्होंने बेटा कद लेगा ना होगा, आया नहीं। तो इसका मतलब के है? इसका मतलब यो है भाई, वा घरां भी कोनी पूछी। अरे, फेर कड़े गई? माँ, राम जाणे कित गई, मैं तो सारा टोह्या, ना मन्ने ना कित्ते भी उसकी शकल दिखी। हाँ भाई, तू खाली हाथ आ गया, अरे थाने में तो रिपोर्ट दे दे रे। बाबू, इसमें अपनी इज्जत है। राम राम टा। राम राम। राम राम भाई। क्या हाल है सजन? ठीक भाई नरेश। किमे बात करनी थी तेरे तै। के बात थी भाई? हाँ जी, साइड में बताऊंगा के बात थी। कर ले बेटा, जा कर ले, के बात सै। इसी के बात सै? अपणे धोरै कोनी कही इसनै। भगवान जाणै, इसी बावली बहू कोनी है, पढ़ी लिखी बहू सै। 20 बार आओ, आपका गाम तै भी आड़ै आ जे, आड़ै तै भी गाम बिक जाओ, के गाम का कोनी बेरा? भाभी किधर है आजकल? घरां जा रही है भाई। घरां जा रही है? हाँ। कैफे पे देखी थी भाभी मैंने। किस टाइम? देखी थी 11, 11:30 बजे के आसपास। अच्छा। गेल्यां एक छोरा था, भारी डाढ़ी ले रहा था और हाइट भी शायद मेरे जितनी थी। ब्याह की बात करें थे वे। ब्याह की बतलावें थे? ना, तेरी आंख्यां नै धोखा है। धोखा कोनी, जो धोखा हो तो मैं अड़कै ना आऊँ रे, जिद्दे मैं तेरे धोरै आया हूँ सीधा। देख, कदे और को देखी हो तन्नै। पागल हो रहा है के तू? दम जाणू भाभी नै मैं। अर हाथों हाथ तेरे धोरै फोन भी मिलाऊँ था मैं, फेर फोन व्यस्त आवै था तेरा। सही कह नरेश भाई, तू बाजार में गई थी, फेर वा पाई ए कोन्या मन्नै, मैं उसके धोरै फोन मिलाऊंदा, व्यस्त ज्यादा आवै था। ठाया फेर फोन? ना भाई, फोन तो बंद आवै था उसका। बंद आओगा, जो बात कही ना उस पर गौर कर। ब्याह का जिक्र करण लाग रहे थे वे। मेरी गेल हो रहा ब्याह, वा दूसरा क्यां नै करेगी? करेगी तो तन्नै बतावै कोनी वा, जिद्दे कहूँ तन्नै, संभाल ले भी टाइम है। अच्छा। इतना सुनना भी नहीं है अगर आदमी। ठीक है। कोई नहीं। ठीक सै भाई। हाँ भाई। हाँ बाबू। के कह सै यो? You know कहवै थारी बोड़िया किसे छोरे गेल्यां बतलांदी देखी थी, अर वा नू कहवै थी अक ब्याह करण की। हाँ? ब्याह करण की कह री है वा दूसरा। ले, तू नू कहता खुगी, खुगी के, फेर वा तो भाजी है, भाज के ब्याह करावेंगे। तो इस घर में थोड़ी कमी है क्यां की? आधा छोरा पहलवान रह्या, हैं? अरे बेटा। हाँ माँ। कौन सी कमी रह गई थी रे? सारा सौदा आगे तै आगे ल्या के दिया करदे, कदे तू लड़्या नी, कदे मैं लड़ी नी, हैं? यो आड़ै तै पैर ठाण तै उसने पहली माड़ा भी न्यू कोनी सोच्या इस परिवार का के होएगा। उसका मुंह में तै काढ दे चीज दी माँ मन्नै उसते ही। भाई, आड़ै थूक बिलोण तै कोई फायदा कोनी है। हाँ। वा किस तै बतलावै सै, कड़ै गई सै, भेद काढ दे। इबे तो वार कोनी होई बेटा, उनके घरक्यां नै फोन कर, अर फोन के उनका घरां चालांगे। ठीक है माँ। चल। कोई ना, कोई ना, बैठ जा, बैठ जा। बेटी, देख, जो किमे होया है ना, जल्दबाजी में होया है, ठीक सै? न्यू तो उम्मीद लाओ मन्ना अक भाई म्हारे आरते होंगे, और किमे होगा। म्हारे घर में भी साए का बाड़ है, ठीक सै ना? जरूरत ए कोनी म्हारते की, बहू आएगी। चिंता ना कर, देख, इसे इसे कदम उठाओ ना तो आदमी नै सामना घणी चीजां का करना पड़्या करै। बस तू एक बात का ध्यान रखिए, अक ना नुकर ना करिए पाछै। मतलब? मतलब यो कदे भाई बात आगे बधै अर वो के होया करै, के बुलवाया करै वो? किस बयान है? हाँ, वो बयान, वो बयान होण लाग जा, तू मुकर जा, छोरा एकला रह जा। ए माँ, इसी कोनी आया। हाँ? अपणे हक में बयान देगी। और वो इसनै तो बोलण दे, इस तै बात करूँ सूं ना बेटा मैं। और क्यां की चिंता ना कर, मैं थारी गेल्यां सूं, ठीक सै? ठीक। म्हारे घर में दो चार जनावर सै, वो आ जाएंगे काबू में, और कुण ना आया है, दो चार दिन बोल बाल कने रह जाएंगे। किसनै किस तै के मतलब सै? थम राजी हो ना दोनों, बात खत्म। ठीक सै, अर मैं जै सुथरी तरियां ब्याह होता, तेरे माँ बाबू मान जाए, हैं, तो बढ़िया तरीके तै ब्याह करूँ मैं। ईब कर लेंगे आणा जाणा में। अच्छा। कौन सा खराब घर में थोड़ी आई, बढ़िया घर में आ रही है। थारे घर में? बस इसके माँ बाबू सै। अच्छा। हाँ। कोई बात ना, अपणे बाळक तै घणे दिन नाराज कोई कोना रह्या करै। आ जाएंगे, फोन आवैंगे उनके तै, अक बेटी आ जा, म्हारा जी ना लागता। ये 10-5 दिन तो बेबे देख सब का होया करै, किसे की छोरी भाज जाए तो नाक तो कटै। भाजी कड़ै? मतलब भाई उनके हिसाब तै तो भाज ए गई। इब न्यू ढकाएगा के तू सब क्यां नै? देख बेटी, उनके हिसाब तै तू भाज ए रही है, बाकी हमनै कोना लागता तू भाज रही है। तन्नै जो फैसला लिया ना, बढ़िया लिया है, ठीक सै? इब चिंता ना करै, इब तेरे और तो सोण किमे करण नहीं पाई, एक वो खिचड़ी का है बेटी, वो कर दियो। ले माँ। हाँ। देसी घी बना के ल्या। ठीक सै। अर इतना बतला ल्यो तुम, हैं? या। ऐंडी है ना मेरी माँ। ऐंडी तो है, पर तन्नै न्यू नहीं बता राखी अक मेरा ब्याह हो रहा है। ओ पागल, मरवाओगी के तू? मरवाण की कौन सी बात होगी? बता, या तो न्यू कहवै है। मैं जिक्रा भी ना करी इस बात का कि तेरा पहले ब्याह हो रहा था। काल मेरा लोग आड़ै आओगा, फेर? ए बावली, पहली बात तो उन्हें बेरा ना लागे, दूसरी बात बेरा लाग भी गया और जै आड़ै आ भी गया, तो कह देंगे भाई है तो इसका। बेरा ना, मेरे तो घबराहट सी हो रही है, कदे मन्नै किमे गलत कर दिया हो। गलत ना करया तन्नै, सही करया है। अर सुण, कानून भी तेरे गेल है इब तो। कागज बनवा रखा है रिलेशनशिप का, तेरी फेवर में बोल लगा सब कोई। टेंशन ना ले, क्यां की भी तू। अच्छा। हाँ। फिर बीच रास्ते में छोड़ तो नहीं देगा मन्ने? पागल, बात क्यों करण लाग रही सै तू? तन्ने जिब मैं घर ती ले आया, हैं? छोड़नी कड़े कसर रहगी? लागे तन्ने छोड़ दूंगा मैं? प्यार में थी कोई कमी कोनी छोड़ी मन्ने, अर तू फिर भी शक करण लाग रही सै। ठीक, सब कुछ ठीक हो जाएगा ना? जमा ठीक हो जाएगा, टेंशन ना माने तू। न्यू हाथ पै हाथ धरे रहण तै काम ना चाले। बता, किसकी गेल्या सेटिंग थी? कह दी ना मन्ने एक बै, किसे गेल्या कोन्या थी, क्यों सिर पै चढ़ रही है? तेरी माँ ने न्यू हवा में तीर चला दिया। तेरी माँ लाग रही थी ना कहने, मैं बता दूंगी इबे। बूढ़ी लुगाई है, बनियाड़ की जीभ है, लिकड़गी मुंह में कै। लिकड़ी लिकड़ी कोनी, सारा खानदान ही इसा है। तमने न्यूए दाबे दाबे हैं, ठीक सै? ये तो तेरे भाई के दाबे दाब दी तेरी माँ ने, ना मेरे ते बताण दी, ना तेरे बाबू आगे बताई, हैं? या बात तेरे ब्याह में बणी होगी जरूर। तू एक तो चिल्लावे ना अर शांति तै बात कर। तू न्यू बता, अगर मेरी किसे गेल्या सेटिंग होती तो तेरा मेरा ब्याह हो जाए? धोखा तो कर लिया होता ना, के बेरा। मैं न्यू कहूँ, किसे गेल्या भी ना थी, हरे रूख की सूं रे। हाँ, यो हरा रूख ना मुरझावे, ठीक सै, यो तो पतझड़ में मुरझावेगा। अरे मैं तो ऊँ भी कति पढ़ण का ना लिखण का बैरंग था, मेरी गेल्या कौन सेटिंग करेगी, तू बता दे। झूठ ना बोले, न्यूए नौकरी ना मिल रही तन्ने। आत्मा तै, कसम तै। कसूता आदमी है, तू न्यू सोचे सांझ तै पहले मर जाऊं मैं। तेरा क्यूकर यकीन होगा? मैं इतना भरोसा करया करती, कदे आज ती तेरे फोन भी चेक ना करे मन्ने। मैं कहा, मेरे सिवा किसका नहीं देखेगा यो? मैं ना देखता किसे, तेरा छाती पे नाम लिखा लूं, जो मान जाएगी? वो तो लुक्या रहा होगा टी शर्ट और बुशर्ट के नीचे। माथे पे लिखा लूं? माथे पे लिखवा लूं। अरे जब मैं न्यू कहण लाग रहा, अरे भरोसे नाम की चीज हो, मैं न्यू कहूँ लोग लुगाई का रिश्ता भरोसे का होया करे। अरे जी भरोसे में तो दरार गेरण लाग रही है। तेरी माँ गेरण लाग रही है। मेरी माँ की तू क्यां नै सुणे है? मेरी बात भरोसा कोनी के तन्ने? बात पे भरोसा कोनी। अरे जब मन्ने न्यू कह दी, मन्ने तेरे तै कोई बात लकोई है? मन्ने के बेरा लकोई है? अरे ना लकोई, कुछ भी ना लकोया मन्ने, सारी बात बताई है, छठी क्लास तै लेकर आज ताई की। लकोंदी तो मैं कोनी, मेरे तन्ने तो लकोई, ये हरीश आली बात लकोई तन्ने मेरे ते। पेट में गोला बन रहा था, ठीक सै। गोला बन रहा होता ना, तू न्यू कहती, "चाल स्याणा, एक बात बतानी है।" गई थी ना पाछे पाछे तेरी माँ की ना, भाज के ना कदे बता दे या सच्चाई। तो मैं नहाया भी हूँ और मैं जीमण भी गया हूँ, जब भी बता सके थी। तेरी माँ न्यू गेल गेल हांडे थी, न्यू गेल गेल चक्करी काटती हांडे थी, मैं क्यूकर बतांदी तन्ने? देख, बताण आली होती तो बता देती, मैं तो तेरी गलती मानूं सारी। अरे या बात काट दे दिमाग में तै, क्याहें की सूं, खुआ ले भाई रे। अच्छा, मेरी किसे गेल्या सेटिंग अगर थी भी ना, तो देख, भूल जिए तू, मन्ने धोखा ना दिए। देख, तू बावली है के? अब तो पहले की बात सै घणी पुरानी। थी? ना, अरे मतलब पुरानी बात हो जाया करे न्यू, सबकी होती जानती रहा करे, पर कुछ भी कोना थी। ये कुछ भी कोना, पक्का ना? पक्का, तेरी कसम। मैं हूँ ना। कति तू है। बस तो फिर चल। चल ना। हाँ, आजा। तेरी माँ तो कसूती घर पड़वाणी लुगाई है। मेरी माँ की बात है भरोसा। क्यों दुखी हो रही है? मन्ने कही थी ना, इन्हें मैं आप लगा दूंगा। माँ कहने थी डांगर और खिंडाऊंगी, अर दुखी के बनदा तो कोनी। बहू के जाए पाछे मेरा तो जमा सत लिकड़ रहा, गोडे टूट रहे हैं। छोरा तो कसर को छोड़ राखी ने, दोनों टेम थाने चक्कर काटे सै, किते भेद लाई जाए दिखा। फिर ये थाना वाले क्यां तै कोनी बतांदे, ये चाहवे के हैं, हैं? इनकी ड्यूटी के है, खुएड़े ने टोण की, भाई किते भाजेड़े ने पकड़ के ल्याण की, बता खामखां की तनखा ले। अरे बावली, अपन लाए काम थोड़ी थाना में, 70 रिपोर्ट आवें, सारे की छानबीन करा आगे ले ले हम दो। माँ, मैं घरां का आता था, माड़ा लाग रहे हो, जा मैं थाना में दो। ते के बोले भाई वो? भेद लाग गया है। लाग गया? हाँ, चमारिया गाम में है। हरीश गेल्या जा रही है। अरे, वो चमारिया गाम कड़े सी है? अरे, यो हरीश कौन होया भाई? माँ, हरीश का तो मन्ने भी नहीं बेरा। हाँ, यू चमारिया गाम रोहतक धोरे बताया है। हाँ बाबू, एक बात और कही है थाना वाला ने, अगर काल उनने बुला ले थाना में, आपां ने भी जाना थाना में फिर। भाई, आप ही क्यों बुलाने थाना में? आप ही चमारिया गाम में चाल पड़ांगे। अरे, काल किसने देख्या है, आज ए चाल है। गाम का तो बेरा पट गया, गाम में जाए पाछे हरीश का भी बेरा पट जाएगा। हाँ। वाले पे पूछ लेंगे। चलो फिर, ठीक कहो बाबू, या तो बात। म्हारा तो काला मुंह कर दिया भाई। आ जा। कोई ना जनाब, हाँ, कल नै आ जाएंगे जी। संजय। हाँ। अरे कड़ै मर गए सारे? हाँ बाबू। क्या हो गया? क्या बात होगी? अच्छा, इतनी बड़ी बात होगी, किसने बेरा ही नहीं। ईब के बात होगी? थाने में तो फोन आ लिया। थाने में तो फोन आया है। थाने आला का फोन आ लिया और मैं तो जाते ही कह दूंगा, मका सारी बातों में इस रांड का हाथ सै और या रांड भाज के आएगी। अरे इस रांड ने मेरे तै बताई कोन्या। अरे देखियो, या रांड जानता है बयान बदलेगी। मेरी रांड ना बदले, थम ना पकड़ दियो चाल के किमें। किसे का कुछ नहीं बिगड़ता, मन्ने मरना पड़ेगा। हाँ तो? तन्ने मरण की जरूरत ना बाबू, थाणा आळा की ना रांड अणपुत्ती मैं अपणा आप कर दूंगा। तेरे पे किमे ना होवै, या रांड अणपुत्ती भी मैं करके आऊंगी, चिंता ना करे तू, मन्ने गाड़ा दिए। अरे इसे कुड़त्या में मत लिकड़े, कानून ना हाथ में नहीं लिया करते, थाना है वो। ओ कानून ने गोज में घाल रहा हूँ, कोर्ट की मोहर मरवा के। हाँ, क्योंकि बेरा बेसुरा है, ये तो बेलखणा, और या उसते भी बेलखणी। ले, मैं क्या की बेलखणी? देखी तक जो होगी। माँ, कच्चा लड़ा है, कच्चा लड़ा है थाना। अरे काल नहीं जाना। कोई बात कोई नहीं। कागज ले अपना काढ के, तैयार कर सारे। चल बना के। टेंशन क्यों माना सा बाबू? देख जणो ब्याह में जाएंगे, डाल तैयार हो रहे हैं। ठीक है। ओ बाबू, मेरा तो खामखा ही नाम आ रहा है, मैं क्यों जाऊंगी थाने में बता? हैं? मन्ने तो बताइए तो कोनी, इतना ही तो खोट था बस मेरा। एक बार पेश होना पड़ेगा। मन्ने क्यों होना पड़ेगा? सारया ना होना पड़ेगा। तन्ने क्यों ना, तू न्यारी है, कुणबे न्यारी तू? कुणबे तो न्यारी कोनी, मेरा हाथ तो कोनी। हाथ म्हारा है, हमने बजाई है या, इस तो हमने कही थी जा बजा ल्या। तेरी माँ का सारा हाथ है। जब टलकी माँ ते उड़े भी कह दे कि मैं के करूं जी, बालक हाथ में कोन्या। इसकी एक जबान लगेगी, हर लोग ये चल रहा है। चल रहा है। बाबू, उड़े मोर म्हारा ही बनेगा, छीतर लागेंगे, देख लिए। थारा क्यों बनेगा? वो हरीश ने समझा लो, अपनी रांड ने समझा लेगा, कदे उड़े घर के ओड़ खड़ी हो जाए, सारा कुणबा भीतर जाओगे। वैसे इब तो घाल देखें, जो कुछ पीछे घाल लिए थोड़े। अरे घाल लूंगा, बेइज्जती होगी तसल्ली की। के कहूंगा बाबू, उड़ा जागन मैं उनने बता। अरे तू किस आदमी से? तेरी बहू ने लेके भाज गया और उनको समय के बोलूंगा? और किसी का कहानी बन जा ना, इनमें कुणबा कहानी हो जा रे। और सर पर चढ़ जिए, हैं? जब आ जा। मानस ने मार दिए नु। हाँ, आराम तेरी गेले, हाँ। यो ही घर बताया था उसने। हाँ। बोले इस गली में तो मुड़ दिया श्यामी वाला घर से। खोलिए भाई रे। घंटी घंटी हो गए, बजा दो ना। अरे, ईश्वर का घर यो है भाई। हाँ भाई। ना, यो कोनी। आगे सी है। भाई, उसने तो यो ही बताया था, ईश्वर का घर है। यो कोनी। आगे न है। तो बेटा फिर घर बताया दूसरा। मन्ने तो काम से, मैं नहीं जा सकता। अच्छा, के काम था हरीश ते? बेटा हरीश और को भैंस बताई और दूध आई से और सुथरी भैंस बताओ से। ना जी, भैंस तो ना बेचते हम। अरे वाह रे रेखा। पर थाम नु को जरा हरीश का घर कोन्या यू। हाँ, शर्म आओ थोड़ी घणी। यो कहाँ था? ओ झूठे आदमी। एक और है हरीश आड़े। के है? तू क्या तो पकड़ रहे मेरे लोग ने? यो घर है हरीश का होगा। हाँ, फिर? हरीश का होगा। कौन हो तुम? पहले तो नो बताओ, हरीश कौन सा है? यो है हरीश। यो सा। यो तो संजय, मेरा घराला। शर्म आओ थोड़ी घणी। हाँ बेटा। के बात होगी? हाँ? बात भी हम बता दिया। थमने क्या का कौन बेरा के? हाँ? थम इसके माँ बाप सो। और जो घर में काम हो से ना, जो बालक नया काम करे, माँ बाप ने हर एक चीज का बेरा हो से। तो फिर के बात हो गया? हाँ? प्यार करा है एक दूसरा तो हमने कर लिया ब्याह। आए बेटी, ए, क्या कमी छोड़ी थी तेरी? जमा शर्म कोनी आई। के कमी थी म्हारे? हैं? जो तू आड़े आगी। हैं? जी, मेरी बात सुनो। ए, कम तक हमारा मुंह फूक दे रहे। बाबू, यही बात से। गलती है जी। सुनो जी, वो देखो जी, बालक से, इब हो गया, हवा गया। और मैं तो थरान हो रही थी, मका एक बार जाकर हाथ पा जोड़े आवांगे, कोई बात ना, अपने बालक से, अपने बालका की खुशी तो बध के के है हमने, न्यू बताओ। इस तो पहले तो हमने रिपोर्ट दे दी, ना तो देख धूम धड़ाके तो आवा है, छोरे की बारात लेकर आवा है, सुथरी तरिया ले आवा अपनी बेटी ने। हाँ, खुशी हो रही होगी थारे, म्हारा सेहरा बांध के जाना बाकी रह गया था कई बे, हाँ? छोरी है तो सेहरा तो बांध के जावांगे ना। अरे, ये दो हाथ का मंडासा मार रखा, इन्हें क्या का ज्ञान कोनी किसने? हाँ? माँ आगे नहीं पाछे। देखी के आदमी सी इस घर में? अरे, यो इस घर का करिएगा, इसका क्यों गल में गला है? ना, ना, मेरा आदमी है यो। यो? हाँ, पर यो बेरा के घर के मामले में घाटे दखलंदाजी करया करे। हाँ, तेरे लाग रही है ना एक गाड़ी जबान, उसने तू बोलण कोनी देंदी होगी। आदमी मन्ने वो ठीक लग गया। अरे, कागज या पास कर रहा है घर में, किसके दाबने सर, किसके उघाड़ने से? ओहो काका, फिर के बात होगी? क्यों रोला कर रहे हो? हो गया, ब्याह गया तो। हाँ। दे दो आशीर्वाद अपनी छोरी ने। ओ तेरा भला हो जा। ए बेटी, तीन घरां की इज्जत जागी, आ किमे शर्म आई सै ना आई, आ तेरे माँ बाप के बीतेगी? इज्जत तो जी दो घरां की होया करे, तीसरा घर कौन सा हो गया? एक तो इसका बाप की, एक म्हारी, एक थारी, हम तो सासू ससुरे हाँ। हैं? हाँ। अरे। और यो छोरा सा मेरा, जिसके लिए ब्याह हो रहा सा। बहू थी। तू तो न्यू कह था, वो तो छोरी है। के? छोरी तो सही माँ। हाँ तो ये इनकी बहू रही रे। म्हारे घर की बहू सै, एक बकवा ल्यो चाहे 100 बकवा ल्यो। हाँ बेटी, के है यो? इसी के लिए ब्याह हो रहा था? हाँ। के है यो? हाँ तो माँ, इसमें मेरी के गलती है? मन्ने थोड़ी ना झूठ बोली है, या झूठ भी हरीश ने बोली है। हट यार, तू भी कई की जिला का ठेका ठा रहा सै, डूब के मर जा। बता, इतनी सुथरी बोड़िया सारे कुणबे पर ना डटी। हट। ढंग की बात कर ले, सारा कुणबा गलती ना भरे। डटी कि ना डटी, लेण आ रे सां। अरे, तू कती डूब गया के? तेरा इतनी मासा भी शर्म कोन्या, हैं? अरे, इज्जत के चीथड़े उड़ा दिए तने, इब तो मन्ने शर्म आवे भाई। तो माँ, पहले सारी साची बता दूँ, थम के ब्याह होण द्यो थे, अर कॉलेज टाइम तै पसंद करूँ मैं, इसकी मर्जी के खिलाफ इनके घरक्यां ने ब्याह कर दिया। मर्जी के खिलाफ क्या ना, दाऊ राजी थी उस टाइम, फेरे होए जब भी ना ना करी ने, पहला घरक्यां तै ही बता भी दो कह दिया। हरीश, यो काम तन्ने अच्छा कोन्या करया भाई। जब तन्ने बात का बेरा था अर तन्ने म्हारा आगे नहीं फोड़ी वा बात, गलत कर गया तू तो घणी। नू बताओ जी, म्हारा के राह घाट हो? म्हारी तो पूरी गाम में बदनामी होगी, बहू भाजगी, बहू भाजगी। देखो जी, चाहे तू उठवा लो, कितना नेम करवा लो, लोटा पाणी में नूण गेर दूंगी। हमने इस बात का कत्ती भी नहीं बेरा था अक या बहू सै। हमने न्यू था कि या है छोरी, और जाकर ना दो चार दिन में इसके घर जाकर हाथ पा जोड़ के और मना लेंगे, कोई बात ना, बालकां ने कर लिया आपस में ब्याह। पर न्यू कती नहीं बेरा था अक या ब्याही त्याही है। लो जी, मेरे दोनों आसा काने, मेरे दोनों मर रहे हैं, जब मैं झूठ बोलती हूँ। माँ, ये पूछ तो ले उससे, कौन से का बसाओगी या, तेरे का बसाओगी कि इनके का बसाओगी? बेटी, चली जा। मैं किते को ना जाऊं, मन्ने पसंद ना है यो। मन्ने शुरू दिन तै हरीश तै प्यार है, तो मैं इसे के धोरे रहूंगी। हो गया जी फैसला। बेटा थाना में रिपोर्ट दे रखी सै ना, वा तो उठा लिए। और बेटी तेरा आगे हाथ जोड़ू सूं, इसका तो बसा दी, म्हारा तो कोनी बसाया तने। कदे ओड़ा पाड़ तुवाड़े करके आई है, न्यू ए आड़ा कर दे। अरे बेबे, थारी कोई गलती कोनी, गलती सारी इसकी। आजा भाई, लुगाई यही चल रहा है, आजा। ये वो लेके आई, ये लेके जाना। हरीश, आज तू बद्दुआ ले रहा है, our new कह्या करे, जिंदगी में कोई भी काम करे ना, तो दुआ लेकर करना चाहिए। उनकी आए किते न किते सिद्ध है कि तुमने। इब एक बात बता, तन तो घसड़ दे ही कह दी, मेरे तो यो पसंद कोनी। इके माँ बाप पे के बीती होगी, हैं? इसमें सारा मेरी के गलती है? जब मेरे बाबू ने रिश्ता करया, मन्ने तो जब भी या बात कही थी, मेरा उसका कड़े मैच है। गलती वाली अपने बाबू तो बात करा है बेटी इस बारे में, तन्ने न्यू नहीं आणा था। ओहो माँ, कानून शह दे रहा इन्ने। इसने तो न्यू बेरा था माँ, कानून इसका ही साथ देवेगी। जब तो यो कदम ठा लिया इसने। हमने तो बेरा ना बेटी, कुण से कानून तो अच्छे बन रहे हैं और कुण से न्याऊ बन रहे हैं। बाकी जो यो कदम ठाया है ना, यो कत्ती गलत था मेरी नजरा में। और देखणिए भी बता देंगे, मैं तो उस आदमी की मान लियो है ना, तो फायदे में रहूँ मैं। राम राम जी सारा ने। तो एक छोटा सा मैसेज देना था इस वीडियो के माध्यम से। तो आप लोग बताना कमेंट करके ना, ये कानून कितने ठीक हैं और कितने गलत हैं। आज रेखा ने कह दी, मेरा वो पसंद नहीं था, हरीश पसंद है, हरीश के धोरा आगी। कल न कोई रेखा वर्गी ए नू कह दे, हरीश पसंद कोनी, मेरा कोई तीसरा पसंद है, वा उड़े चली जागी। फिर वो पसंद कोनी, फिर वा और किते चली जागी। यो इस अपना कानून बना रखा है भाई। तो इस बारे में आप लोग क्या राय देंगे, कमेंट बॉक्स में ज़रूर बताना, कितना सही है, कितना गलत है। तो बस एक ये छोटा सा मैसेज देना था। वीडियो ने शेयर करियो, लाइक करियो, चैनल ने ज़रूर सब्सक्राइब करियो। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणा।